न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बलौदाबाजार कोतवाली पुलिस अउ साइबर सेल के संयुक्त टीम ह सोना चांदी के जेवर चमकाए के नाव ले लूट करइया सात आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी मन तीर ले 5 लाख रुपया के सोना चांदी के जेवर सहित चार मोटरसाइकिल, अन्य सामान बरामद। भिलाई म चलत बाइक ऊपर एक कपल के प्यार अइसे खुमार चढ़िस के चलत बाइक म ही दूनों रोमांस करत आइस नजर, जेकर वीडियो अब सोशल मीडिया म तेजी ले होवत हे वायरल। वीडियो देख के सबो हे हैरान, अब बनिस चर्चा के विषय। कोरबा जिला म बराती ले भरे ट्रैक्टर ट्राली गड्ढा म अनियंत्रित होके पलटिस। हादसा के बेरा ट्रैक्टर म 20 ले 25 लोगन रहिस सवार। घटना म मौका म ही विद्यानंद के होइस मौत, छह लोगन हे घायल। सीपत थाना अंतर्गत नवागांव ले आए रहिन हरदी बाजार। बिलासपुर के रतनपुर पेंड्रा मार्ग के ग्राम खैरा अउ पोड़ी के बीच स्थित देसी मसाला दुकान तीर होइस हादसा, जिहां एक कार अनियंत्रित होके पेड़ ले टकराए के बाद कार म लगिस आगी। कार म सवार तीन ले चार लोगन के जल के होइस मौत। रतनपुर पुलिस मामला के करत हे जांच। राजधानी रायपुर के फूल चौक म किचन सामग्री के दुकान म लगिस आगी, लाखों के सामान जल के होइस खाक। उहें दमकल के दू गाड़ी मौका म पहुंच के आगी म पाइस काबू। घटना म दू गाड़ी भी जल के होइस खाक। मुंगेली के लोरमी थाना क्षेत्र म एक महिला ले छेड़छाड़ के आइस मामला, जेमा एक भाजपा युवा नेता भी हे शामिल। भाजयुमो नेता राजू साहू एक महिला के घर म घुस के करिस छेड़छाड़। महिला के शोर मचाए म राजू होइस फरार। महिला ह पति के संग लोरमी थाना पहुंच के मामला के करिस शिकायत। दुर्ग के कुम्हारी थाना क्षेत्र म एक शादीशुदा युवक ह 15 साल के नाबालिग लड़की के संग करिस दुष्कर्म। पुलिस ह आरोपी ल गिरफ्तार कर न्यायिक हिरासत म भेजिस। ग्राम ढाबा निवासी रोहित उर्फ पुरोहित साहू ल दुष्कर्म के आरोप म करे हे गिरफ्तार। सरगुजा म हफ्ता भर ले जादा समय ले शहर के इर्द-गिर्द घूमत दल ले बिछड़े हाथी ह गाड़ाघाट निवासी प्रकाश केरकेट्टा ल कुचल के उतारिस मौत के घाट। गाड़ाघाट के बांसबाड़ी म मिलिस युवक के शव। भिलाई शहर म होए सड़क हादसा म बाइक सवार दू मौसेरा भाई के होइस दर्दनाक मौत। रात के दूनों युवक पावर हाउस ले चरौदा लहुटत बेरा तेज रफ्तार ट्रक ह कुचलिस। घटना के जानकारी मिले म पुलिस मौका म पहुंच के दूनों ल भेजिस अस्पताल, जिहां डॉक्टर मन मृत करिस घोषित। बलौदाबाजार के सिमगा नगर के लिमतरा म होइस भीषण सड़क हादसा। अंबिकापुर ले नागपुर जवइया बस ले टकराइस अज्ञात ट्रक। विश्रामपुर तीर बस ह हादसा के होइस शिकार, जेमा ड्राइवर विनोद श्रीवास्तव, संजय अउ देव सिंह समेत तीन लोगन ल आए हे गंभीर चोट। सिमगा 108 के टीम ल सूचना मिलत ही ईएमटी लुपेंद्र साहू अउ पायलट रोशन साहू घटना स्थल पहुंचिस। मरीज मन ल 108 के माध्यम ले सिमगा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। बेहतर उपचार बर मरीज मन ल मेकाहारा रायपुर 108 म करे गइस रेफर। रायपुर के खरोरा म गोपाल गौशाला तीर नयापारा वार्ड भाटापारा मैदान म आयोजित होवइया आठ दिवसीय संगीतमय भागवत कथा के भव्य कलश यात्रा के संग होइस शुरुआत। ए दौरान शीतला मंदिर ले बाजा गाजा के संग निकले कलश शोभा यात्रा गांधी चौक होवत कथा पंडाल म आके होइस विसर्जित। ए पहला अवसर रहिस, जेमा भागवत कथा के संग भागवत पोथी के जोड़ा के द्वारा स्थापना कर करे गइस पूजा अर्चना। पंडित घनश्याम प्रसाद दुबे भाटापारा नगर ले पहुंचे पंडित कराइस पूजा अर्चना। कथावाचक पंडित घनश्याम प्रसाद दुबे 18 ले 26 जनवरी तक मंझनिया 1 बजे ले संझा 6 बजे तक कराही कथा के रसपान। बिलासपुर के सीपत म शहीद विनोद के स्मृति म करे गइस स्वैच्छिक रक्तदान महोत्सव के आयोजन। मानवता ल बचाए बर सैकड़ों रक्तदाता मन करिस ब्लड डोनेट। रक्त के एक-एक बूंद ल दूसर बर बताए गइस जीवनदायिनी। ब्लड डोनेट से कई लोगन के बचाए जा सकत हे जिंदगी। सड़क दुर्घटना ले बांचे बर रक्तदाता मन ल हेलमेट देके करे गइस सम्मानित। वीर सपूत के याद म संझा बगीचा मैदान म कबड्डी स्पर्धा के होइस शुभारंभ। कई टीम के खिलाड़ी मन अपन हुनर के करिस प्रदर्शन। आयोजन ल सफल बनाए बर मछुआ बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर, जिला पंचायत सदस्य प्रतिनिधि दिलेंद्र कौशिल, विश्वधारम संस्था के संस्थापक चंद्रकांत साहू, गजेंद्र यादव सहित युवा मन के योगदान रहिस सराहनीय। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।